एगो फगुआ राग, चूंकि अपने गीत संगीत से बहुत रिलेटेड है सर, आपने लिखा है ना अभी, कितना गीत लीक हो गए? गीत ठेठ नागपुरी कर। हाँ, जो पारंपरिक राग के। जितना राग के हम जाने पारली है खन तक ले, हाँ हाँ हम इनकर नागपुरी भाषा कर राग कचकील है। हम्म हम्म उकर में जनानी पक्ष भी है, मर्दानी पक्ष भी है और हम इनके पुरखा मन बंगला गीत के भी हाँ हाँ रंग के, फगुआ के, बंगला के, झुमर के, पावस के, उदासी के, डेढ़धारा के, इतना रही है कहे के न के और सब कर अलग अलग चलन, जैसे डमकचे कर चलन कहब तो ओकर अलग अलग चलन है। हाँ, हमें चार पांच तरीके के चलन पाली। जैसे झुमटा कर अलग चलन है, उकरो एकहरिया उकरो कर, दोहरी उकरो कर। उकरो का एगो प्रकार चेंगा निकल जाए है। से लके मर्दाना झूमर कर है, जनानी झूमर कर है, फगुआ कर भी तरह तरह कर चलन है, अलग अलग है। तो एखन अपने कहले तो गीत ओहे लके जब जोन जोन चलन के हम जानकारी मिललक, पुरना कवि, महाकवि मनकर, स्वर्गीय कवि, हमनी कर पुरखौती कवि मनकर गीत मिलक, उके आधार मान के, हाँ हाँ लोक गीत कर आधार मान के, ओहे लके रामायण से, महाभारत शिव से। पुराण से, महाभारत से, देवी भागवत से, फिर कृष्ण लीला से संबंधित, गणेश जी कर, कृष्ण जी कर, राम जी कर, सरस्वती जी कर, कृष्ण जी कर, शिव जी कर, दुर्गा जी कर, जेकर जेकर हमके बुझालक कि भाई उनके, उनकर नाम के, उनकर काम के और उनकर जे स्वरूप है। संसार में स्वरूप है या उनकर जे छवि है, उनकर जे करतूती है और ई दुनिया जे चलत है, हम इनकर ब्रह्मांड जे चलत है, ई सृष्टि चलत है, तो केकर बल में चलत है, का लखे चलत है, ई संचालित कैसे होवत है, यह सबके चर्चा करके हम सबकर भजन, आराधना, यह सब लिखली। लगभग 200 से 250 गीत है। उकर में सब राग रागनी से हम प्रेरित होई के लिख एक एक ठो गीत, दू दू गो गीत, चार गो गीत लिख देली है। और उकर बाद प्रकृति का चित्रण है, हम्म हम्म समाज कर दिशा निर्देश दिशा निर्देश है या समाज में जे गड़बड़ी कुरीति होवत मन है, है, हाँ। त्रुटि होवत है, उकर बारे में या समाज के कैसे सुधराए के चाही, हाँ हाँ समाज में प्रेम कैसे आवी, हाँ, हाँ। एकता कैसे आवी, हमनी का बिखराव कैसे कम होवे। मेट के प्रेम में बंधाए के कैसे आदमी एक जगह ना आवें, समाज के विकास कैसे करबें और आपस में एक दूसरा के कैसे मिलाबें, यहाँ जात पात, भेदभाव, ऊंच नीच, गरीब अमीर, राजा रंग कर भेद नहीं रहे के चाही। तो उ सबके आधार मान के गीत कर एक एक ठो रचना कर देली है। लगभग 250 गीत करल है और उकर में सीजनली गीत भी है। अच्छा, जो मौसम के हिसाब से। मौसम के हिसाब से भी है। अच्छा, पहर के हिसाब से भी, अदरतिया भी। हाँ, सब सब उ सब चीज एक एक ठो, एक एक ठो, दू दू गो, तीन तीन गो करके जे हमके जानकारी मिललक, जतई कुन जानकारी है हमर जगन। ई पूरा तो नहीं कहब हम। नहीं, अपने तो पूरा संस्थाने है। संस्थाने है, लेकिन हो सकते कोई कोई गीत छूट गेलक होई, लेकिन हम प्रयास करी कि हर वर्ण के हर वर्ण कर, जैसे बंगला का रंग है तो रंग भी कई प्रकार कर है, हम्म हम्म, लुझरी है तो लुझरी भी कई प्रकार कर है, खेमटा है तो खेमटा भी कई प्रकार कर है, जनानी झूमे रहे तो वो भी कई प्रकार का चलन उकर है और पावस भी है तो पावस कर भी चलन अलग अलग है, हम्म हम्म उदासी है, उदासी कर भी चलन अलग अलग है। तो से लके उके प्रयास करी, तो अब अगला समय में उ सब मौका मिली तो तो चर्चा करब। तो चर्चा करब। और एगो चीज है, एखन हम जे हमर संस्था है सुर सिंगार हाँ हाँ सामाजिक संस्था। सांस्कृतिक विकास केंद्र, एरचोरो नगरी, रांची, हाँ हाँ तो उके हमनी चाहत थी कि प्रेम नगर में भी खोल के छुआ मन के चैनल कर माध्यम से एक सिखाए कर सिखाए कर माध्यम खोलब, जेके देखबै, मतलब कि डमकच तो डमकच। कब ई खोलबे सर प्रेम नगर हमनी में? कर ई बहुत जल्दी खोले के जात ही। उकर तो एक ठो चैनल हमनी बनाए देली है, झारखंडी कल्चर रांची। तो उकर में वो कल्चर वो यूट्यूब के माध्यम से सब कोई के देखे ले सुने ले मिली और जानकारी मिली कि भाई डमकच, जैसे एखन डमकचे कहत ही, तो हमनी खाली एक खरिया और दोहरी दोहरी के भरी जानत थी, लेकिन डेढ़ खरिया डमकच भी है। अच्छा, डेढ़ खरिया। डेढ़ खरिया। अच्छा। अरे एखन तक ले पुरखा मन लिख के चल गए हैं। उके एखन तक ले कोई नहीं गावत है। जैसे एखन हमनी मन मर्दानी झूमर, जनानी झूमर, फगुआ, अधरतिया, लेकिन रास चंद्रिका राग जे है पुरखा गाय के चल गेलक है, बनाए के गीत जे चल गेलक है, से लखे उके हमने अलग से फिर चर्चा करब। उस समय राग रागनी के हमने चर्चा अच्छा करब। सर, त- बहुत अथी सारा करके- करब। हाँ। लेकिन एखन रस चंद्रिका कहली और जे डमकच करे वो कौन कहली? ओकर डेढ़ खरिया। डेढ़ खरिया। ई दुइयो कर थोड़ा सा राग या ताल हमके तन्नी कोन बता दो। तो देखो इकर में है जैसे एक खरिया डमकच, हम्म दोहरी डमकच, तो डेढ़ खरिया डमकच जे है। हाँ, कैसे बाजली? तो डेढ़ खरिया डमकच जे है ई इकर रागनी कर चलन अलग है। रागनी कर चलन अलग है, इकर बाजा भी अलग है, इकर बाजा कर बोल बदल जाए। कैसे बदले तन्नी कोन? हाँ, उकर चलन कैसन है गीत का। चंपा चमेली बेली गाते पहेली हो, चंपा चमेली बेली गाते पहेली हो, निकलल हो पारा परी आटारी से, निकलल हो पारा परी आटारी से, देखल निकलल पारा पारी आटारी से। तो इकर इतने गुण मात्रा है। अच्छा, कैसे बाजी? अच्छा, ई हो गेलै। ई डेढ़ खड़िया डेढ़ डमकच खरिया। के। एगो और कौन कही रहे सर जेकर? रास चंद्रिका। रास चंद्रिका, हाँ। ई कौन पुरुष प्रधान मानल? हाँ, पुरुष से प्रधान है के, लेकिन ई एक तरह से कहबै तो ये पावस कर राग लखे चले ये है, चलत है। सही करी और तो कर दोनों कर मध्य में ई आ जाए। अच्छा अच्छा। जनानी पक्ष कर और मर्दानी पक्ष कर अथी करके मध्य कर। मध्य कर ई पावेला। अच्छा, कैसे तो- बाजेली कर में? तो इकर में बाजेला कुल के ले हाजा तोरी प्रेम से रासाय गोरी, नयन मारी गोया रे, नयन मारी गोया रे, प्रेमा तू रे आचार डोलाज, नयन मारी दया रे, नयन मारी दया रे, प्रेमा तू रे आचार डोलाज, हाय रे हाय रे हाय रे दया, हाय रे हाय रे हाय रे दया, नयन मारी गोया रे, नयन मारी गोया रे, प्रेमा तू रे आचार डोलाज। ताल है। अच्छा। तो इकर राग रस नाम के चंद्रिका। रास चंद्रिका। रास चंद्रिका। तो इनकर रचना घासीराम बाबा कर भी मिलेल। हाँ। ई रचना स्वर्गीय जगनिवास नारायण तिवारी के। नारायण तिवारी, उनकर रचना एक से एक रचना है, बहुत बढ़िया बढ़िया रचना है। और भावपूर्ण रचना है, शिक्षाप्रद रचना है। और एक तरह से कहब तो हम इनकर मतलब आराधना से भरल भगवान कर भगवान भजन का स्तुति भरल है। स्तुति भरल है। तो इके तो इस तरह से बहुत सारा पारंपरिक राग आपने राग, जानते हो। हाँ, ये सब तो चीज है। बताए के चाहिए कि सर एक तो घर में ओड़ेचोरो जो है नगरी में है, हुआ सिखाए ना, एक प्रेम नगर है बगल में ही, हुआ मन खोले के लायक है। और यूट्यूब चैनल के माध्यम से भी पारंपरिक संगीत का प्रशिक्षण देवत हैं। आपने मन जे सीखे के चाहे ना जरूर संपर्क इनकर से करवाएं। अपने मन के बहुत लाभ मिली। अच्छा सर, अपने के सरकार बट से का का सम्मान भेटालक ओकर तो बात होइए गलक। रोजगार में अपने के जे नौकरी लागलक, बताए के चाहिले कि सर रिम्स में बहुत दिन तक सेवा दिले और ई सेवा देवे में, इस सेवा अपने के देवाए में केकर योगदान रहे और का एकर कहानी है? एकर कहानी है बहुत, ई भी एक रोजगार रोजगार रुचिकार या एक तरह से कहब तो माँ सरस्वती कर देन है कि हमके रोजगार मिलक। अरे गीते संगीत से मिलक, गीते संगीत से मिलक। और इके रोजगार देवे वाला हमिन कर जे डीसी साहब रहे तत्कालीन, हाँ तत्कालीन सजल चक्रवर्ती, अच्छा रांची कर डीसी रहे, हाँ डीसी रहे सजल चक्रवर्ती। तो एगो प्रोग्राम रहे सेम्बो बारीडीह, अच्छा जे के नहीं सेम्बो बारीडीह जे हटिया, अच्छा डैम जे है, हटिया हाँ। कारखाना जे है, बलालोंग बस्ती है, वही जगह एक तो नज़दीक में एगो सेम्बो है, तो वहाँ पर हाई स्कूल जे रहे उकर वार्षिक उत्सव मनात रहे मन, अच्छा सालगिरह रहे हाँ। स्कूल कर, तो हाँ। सेकर में एचईसी कर महाप्रबंधक, एचईसी के महाप्रबंधक मेन मेहमान रहे, मेन अतिथि रहे, मुख्य अतिथि रहे, और सजल चक्रवर्ती दोनों बेकैत उमन रहे, उमन दोनों बेकैत रहे, दोनों प्राणी रहे, अच्छा। उमने मेहमान के रूप में आए रहे। तो उनकर संग में अपन थाना से भी आए रहे, उनकर जे संरक्षण में हाँ प्रशासन भी रहे उस समय। तो ऊ पहर में जे लाल साहेब रहे, मतलब ऊ प्रोग्राम के, ऊ उत्सव के, ऊ सालगिरह के जे व्यवस्थापक रहे लाल नीलकंठ नाथ सहदेव, अच्छा लाल नीलकंठ नाथ सहदेव, हाँ। ऊ रहे। तो ऊ हमके जानत रहे, काले कि भरत नायक जे कर संग में उमन रहत रहे, तो ये हमनी कर शॉर्टकट में हमके शिवा कहे ना, तो है शिवा नचड़ा है, गायक बाजक नर्तक है, तो सेल हमके पैका नाच करे ले बोला ले, न्योता कर ले, परिचय ले, अच्छा डीसी के और एचईसी के महाप्रबंधक के परिचय ले बोला ले। हाँ। तो हम एकले गेली, एकले पैका नाच कर ड्रेस पिंध के, घुघुर रहे, तैयार रहे, हाँ हाँ। और पूरा बन के गेली, तैयार हो के गेली। उस समय में हमर जोड़ीदार कोई नहीं रहे, हम एकले पैका नाचत रही। हम हमके बुझायल शादी ब्याह मन में हजारों शादी ब्याह में हम पैका नाची, और चाहे वो सदान कर हो, चाहे उरांव कर हो, चाहे कोई भी मतलब जाति बंधन नहीं रहे, केहू भी शादी ब्याह तो चाहे लड़की पक्ष से होलक चाहे लड़का पक्ष से, तो से लके उ सालगिरह वहाँ मनात रहे स्कूल कर, उकरे पे बुला लें। और हम डीसी जे रहे सजल चक्रवर्ती दोनों बेकैत के पैका नाच के स्वागत करके मंच तक ले गली। और मंच तक ले गली तो जब बैठ गए तो हम जाके अपन श्रृंगार के खोले के लागली, तो एक व्यक्ति के भेजल कि जा तो उ जे नाचत रहे से के बुलाए के लाना। तो बुलाए के लाना, तो कहले कि भाई हम घुघुर मन खोलत थी, अपन ड्रेस के खोले लाई तले हम जात थी। नहीं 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 एकदम, तो आके कही दिल कि भाई वो तो घुघुर मन के खोलत थे। नहीं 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 पूरा ड्रेस के साथे ओके बुलाओ। हाँ हाँ। तो फिर वो जे बुलाए आए रहे से कहले नहीं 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 पूरा घुंघरू के साथे पूरा ड्रेस को एक तो नहीं खोलना है, वैसे बुला रहे हैं डीसी साहब बुला रहे हैं। तो फिर गेली हम कहीं बाबा का गलती हो गेले। हाँ हाँ। काले डीसी साहब हमने तो देहाइत करे कि हाँ, डरा थे भी, डरा थी कि का बा गलती हो गेले का हो जेले बुलात है। तो वह गेली तो फिर हाथ आगे बढ़ाए दिले, हाथ मिलाए ले। हम कहे बाप रे बाप, तो हमके तो बहुत बेस बुझालक कि कम से कम साहेब है कहे, हमने तो गांव कर रहोया, एक तो गरीब एक तो गांव कर रहोया, तो हम तो डरा थी। कलाकार तो है कि लेकिन बड़ पदवी में रहत रहे, प्रशासन भी है, एचईसी कर महाप्रबंधक है, से कर सामने मतलब तनिक शक लागत है। हाँ, लेकिन हाँ। बढ़ाए दिले और वह पर परिचय पूछे के शुरू कर लें। अच्छा। कि भाई आप कलाकारी कर रहे हैं तो कितने पढ़े लिखे हैं। हाँ हाँ। कही के तो हम अपन पूरा बताली, बायोडाटा पूरा बता देले। बायोडाटा बताली कि भाई कितना पढ़ल लिखल ही, मैट्रिक पास ही, हाँ। आइए ही बीए में भी हम अथी करत ही, बीकॉम कर बी कॉम अथी करे लायक ही। तो कहले आई तो इतना पढ़ते हुए भी आप कहीं अप्लाई नहीं किए हैं। हाँ। वो कहना है डीसी साहब के और हाथ के धर ले हैं। हाँ। और उसने में पूछा था, वहाँ कोनो भाषणबाजी नहीं चल रहा, हमरे से वो परिचय पूछा था। हाँ। पूछा था कहले तो हम बता ली कि सर जितना भी सरकार का विभाग है, कोई विभाग में हम नौकरी के लिए अप्लाई नहीं किए हैं ये कहना नहीं है, लेकिन गरीब को सर कोई नहीं पूछता है। हम हर तरह से ठोकर खा करके आ गए हैं। कहीं पर लोग गरीब को कोई नहीं पूछता है। हर विभाग, चाहे सरकार का स्वास्थ्य विभाग हो, चाहे कोई भी विभाग, कृषि मतलब? विभाग हो, चाहे कोई भी विभाग हो, सब में अप्लीकेशन दिए, सब जगह गए, सब जगह साक्षात्कार हुआ, लेकिन कोई जगह हमको जगह नहीं मिला। इसलिए कि हम गरीब हैं। कहीं पर जा रहे थे तो कोई जगह पैसा भाड़ा नहीं है, कोई जगह मांग कर देते थे कि भाई इतना पैसा चाहिए तो आपका नौकरी हो जाएगा। कभी बोलते थे कि पटना उस समय राजधानी था, तो पटना में वो कहते थे कि पटना में जाने से नौकरी मिलेगा। वहाँ जब जाते थे तो बोलता था कोई हजारीबाग में नौकरी है, वहाँ से जाते थे बोलता था रांची में नौकरी है, वहाँ से जाते थे तो बोलता था कि पलामू में नौकरी है। तो सब जगह गए, लेकिन कहीं पर गरीब का कोई भी जगह स्थान नहीं है। सब जगह थक गए। तब अब क्या करें, पेट क्या नहीं बोलता है गरीब आप अपने हैं कि भाई 2 रुपया कहाँ से आएगा, बाल बच्चा का रोजगार कैसे चलेगा। तो आप सब तरफ से जब हार गए तब सर हम कलाकारी को शुरू किए हैं, कलाकारी को शुरू किए हैं। किसी से 2-4 रुपया जो मिल जाता है, 150 रुपया, उसी से हमारा पेट चलता है। आपका हम क्षमा चाहते हैं कि आप ऐसा बोल रहे हैं, नौकरी के लिए पूछ रहे हैं, लेकिन आपका भाषणबाजी से हमको कोई लेना देना नहीं है। इसलिए हम खोल करके तुरंत हम जाने वाले थे घर कि हमको जो भी 100-150 रुपया मिल जाएगा उसी से हम ही चावल दाल ले जाएंगे। हमारा छुआ लोग देखता होगा कि बाबा आएगा तो चावल खरीद के लाएगा तो हमारा हंडिया चलेगा। क्या क्या करें, आपका भाषण से सर कोई मतलब ना हमको नहीं है। हमको तो पैसा से जो भी ठका करके जो लाया है उससे हमको जो मिलेगा उसको ले करके हम तुरंत अभी निकल जाएंगे। कल आए तो के बहुत प्रभावित होले, हमर नाच से तो प्रभावित होबे कर ले, लेकिन लेकिन अपने हमर बात से भी। बात से भी और हमर स्थिति के देख के बहुत अफसोस कर ले। तब वह पहर कर ले कि 8 मार्च के 1900 करीब 1988, 1988 में मार्च में 8 मार्च के ये सब चीज़ हो ही रहे। तो कहले कि 13 मार्च को हमारा डीसी ऑफिस में तू आ जाना, अपना जो भी दस्तावेज होगा उसको ले करके। तो है 13 मार्च के जब गेली तो हुआ गेली तो अब हमनी के देहात कर आदमी कर जानबे करत ही, ढुके नहीं देते, नहीं डीसी साहब हैं चलिए। तो फिर तो लिख के देली कि भाई आपका आदेशानुसार शिवशंकर महली कलाकार आपसे मुलाकात करने आया है। तो तुरंत मतलब वो जो द्वारपाल रहे सके वो कहले तुरंत अंदर करो, अंदर करो। तो वह दरमियान जब हम अंदर गेली तो प्रणाम उणाम कर ली अपन हिसाब से। तो प्रणाम कर ली तो बैठो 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 कुर्सी में कहते अपन बैठल है अपन वो कुर्सी चैम्बर में। तो हम कहली सर कैसे बैठेंगे, नहीं बैठली उपहार के सर अथी तो नहीं बैठली सर बनेगा कह के। चले वह पहर में कहले क्या लाया है, तो वह जे पहर वो जे टेबल में हमने के धर के जे साक्षात्कार हो रहे हाथ के धर के वह पहर कर जो फोटो रहे अथी के फोटोग्राफर के मांग ले ली कि भैया 5 ऊपर में 2 रुपया में मिलत रहे। तो 2 रुपया दे के भैया एक फोटोआ दे देवे हमके जे खींच रहे डीसी साहब और हमनी कर वार्तालाप चलत रहे से पहर तो है दे दे रहे वह फोटो के बढ़ाए देली और दिखाई देली तो गदगद हो गए। तले कहले तो है तले फिर अपन बड़ा बाबू के बुला लें और पूरा दस्तावेज दिखा लें। दिखाल के बाद में तो कहले कि बहुत खुश होने कि इतना इतना और हमार जे हर अथी विभाग में जे दे रही एप्लीकेशन मने उ सबके भी देख लें तो बहुत ई होलें। तो लास्ट में अपन बड़ा बाबू के वो ऑर्डर कर लें कि इनका नाम फाइनल लिस्ट से कभी नहीं हटना चाहिए। और वह पहर रोस्टर ड्यूटी एक तो बनाए दिले, फाइनल लिस्ट बनाए दिले, इनको मिलना चाहिए। तले लास्ट में करीब 1 साल लाग गेलक ओकर बनते प्रक्रिया बनते, में, लेकिन लास्ट में वो बुला लें कि आपका कागज़ तैयार है, आपका नौकरी का भी तैयार है, आप आइए। तो है एक दिन बुला लें। तो ओकरे बीच में मोराबादी मैदान में भी राजीव गांधी आए रहे। राजीव गांधी आ रहे ऊपर भी हम कलाकारी में जा रही थी, वो अपन डीसी रहे, जा रहे वो पर देखने कि यहाँ भी नाच रहा है। तो ऊपर भी प्रभावित होले, कहले कि आपका तैयार है तब फिर नौकरी क्या करें। फिर तब वो है देखिए नौकरी कर लिए। कहले कि आपका तैयार, तो कहले कि भाई कहाँ जाओगे, कहाँ जाना पसंद करोगे, चूज करो नौकरी के लिए। तो हम कहलिए सर क्या करें, पेट क्या नहीं बोलता हमको, अगर जहन्नुम में भी भेज दीजिएगा तो भी जाएंगे, पेट के लिए क्या करेंगे, हम चल जाएंगे। बोले, फिर उल्टा बात करता है। तो ऊ पहर में अथी प्रभावित होले। सब कुछ के तल RMCH में भेज दिलें। और वहाँ से वहाँ पर रहली हमनी कर वह द्वारपाल कर अथी में और हुएँ पर रह गेली। और रह के 1990 से 2019 तक सेवा दिली और उकर में सेवा दे के हमके बहुत बढ़िया लागल। लेकिन उस माध्यम में भी हमके कला में या कला प्रदर्शन करे में हमके कोई दिक्कत नहीं होला। दिक्कत नहीं होला। इसलिए दिक्कत नहीं होला कि हमार साहेब भी कलाकार रहे, एखन वो जिंदा है। हमार साहेब BK Srivastava, Vijay Kumar Srivastava dietitian रहे। हाँ हाँ, डाइटिशियन रहे। हाँ। वो हमार काम के देख के बहुत खुश होलक और वो भी दूरदर्शन रेडियो के कलाकार रहे। हाँ। से ले भी हमके साउथ बहुत सहयोग होला। बहुत सहयोग होला। और पूरा RMCH में एकमात्र हम रजिस्टर्ड कलाकार रही। अच्छा। हमके जे खिलाड़ी मन के छूट मिलेला नौकरी में, हाँ हाँ, ऊ हमके मिलत रहे। छूट मिलत रहे कि हम अगर सरकार कर जब नौकरी अथी नाच गान कर लेटर आवत रहे तो उके हम पेश कर देते रही और उकरे माध्यम से हमके महीना दिन 15 दिन 20 दिन छुट्टी मिल जात रहे और हमार पैसा वेतन नहीं कटत रहे। और उन्हें से भी हमके ये छूट मिल जाए रहे कि हमारा कलाकार कम से कम जाता है पूरा देश में, विदेश में, पूरा भारत का कोना कोना में गणतंत्र दिवस में जाता है और पूरा प्रतिनिधित्व करता है, उकर लिए छूट देवत रहे। तो ये हमके बहुत बढ़िया ये संगीत जो है तो हमके रोजगार दिलक। तो हम चाहब कि ये लखे हमार अधिकारी भी, राज्य के अधिकारी भी, देश के अधिकारी भी अगर इस तरीका के कलाकार मन के देखें, उकर क्षमता के देखें, उकर जुनून के देखें, उकर कलाकारी के देख के अगर सबके नौकरी भी मिल जाए, अगर तो सरकार देवे तो ये अति उत्तम है। होले और कलाकार जो है, लड़का लड़की जो है और आगे जावे, और आगे जावे इस क्षेत्र में, कला के क्षेत्र में उमन का जुनून और सातों आसमान पे हो, सातों आसमान पर। सज्जल चक्रवर्ती का आपने बहुत धन्यवाद दिया। एकदम धन्यवाद देवी ले। और विदेश ले जाए वाला विजय किशोर और मीरा किशोर के भी हम धन्यवाद देवी ले। और हमारे संग में जे रहे सबके से मन के सबके देवी ले। और एगो चीज़ और कहे चाहिए कि हमार देखो या बंधु मन से, चाहे लड़का हो लड़की हो या ई बटे जो भी जुनून में उतर हैं, वो मने इकर जे कला संस्कृति बटे झुकावे के कम ना करो और कम नहीं करते हुए हमार संस्कृति के आगे बढ़ाए में जहाँ तक जैसन राउर खन लागल ही वह लगे औरों कोई के जोड़ू और उमन लागल रहे। और एक भाषा नहीं, हम इनकर झारखंड में जितना भाषा है, 9 भाषा है और उकर अलावा भी बहुत भाषा है। और ऐसा है कि बहुत हमने कर 32 जनजाति जो हैं, सदान कर बाद में 32 जनजाति है, उमन कर भी कलाकार निखार आवे के चाही। पूरा चैनल के माध्यम से और उमन के भी जोड़ू। हम इनकर जे है से तो है है, शास्त्रीय संगीत है है, सुगम संगीत है है, उमन कर भी। लेकिन सरकार से भी हम हाथ जोड़ के ई करब, उपेक्षा राखब कि कलाकार मन के भी नौकरी देवे के बटे मदद करो, उमन के छाँट छाँट के अपन विभाग में भी जगह दो। हाँ, और पढ़ाई भी नीचे स्तर से लेके शिक्षा कर आखिरी स्तर जो है वहाँ तक भी इकर पढ़ाई बिल्कुल। और इस चीज़ के रावरिन जरूर हाँ, थी सरकार बिल्कुल होए चाहिए कि जे भी कलाकार मन है, सरकार कर भी बहुत एखन योजना चलत है सर, बहुत पेंशन योजना चालू होलक एखन, भाषा संस्कृति के विकास ले अलग अलग संस्था कर निर्माण करत है सरकार और विकास लगातार करत है। कलाकार मन के बहुत रोजगार भी उपलब्ध हुए कर प्रयास हुआ थे और उम्मीद है कि आने वाला समय में और होगी। आप आपने बहुत सारा वाद्य यंत्र बजाए, लेकिन हमारे जगन बांसुरी है, भेर है और नरसिंहा है। हाँ हाँ हाँ, इके भी आपने बजाए ना। हाँ, छोटा छोटा हम एकर धुन सुने के चाहिए। सबसे पहले बांसुरी से शुरू। अच्छा अच्छा ठीक है, तो एगो छोटे एगो धुन हम दे थी। हाँ। एक कड़ी के धुन दे थी। हाँ। डमकच कर। हाँ, धुन रहे, धुन रहे। बांसुरी, बांसुरी में तो बहुत सांस कर जरूरत पड़ेला उम्र के हिसाब से। और खन बोले में भी हमनी के तनी कोनो डिस्टर्ब होत है। हाँ, ई है सर भेर, भेर है के। इकर में और कोनो जोड़े के है? हाँ, ई बाजेला नहीं, इकर में और जोड़े के है। हाँ, ई पहले ऐसन रहे, ई बजाए कर का कारण होत रहे? ई बजाए कर कारण रहे कि हमने के पुरखा में जंगल झाड़ में रहत रहे। हाँ, हाँ। जंगल झाड़ में रहत रहे। देखो ई के ई पहले नरसिंहा के कहे ना। अच्छा। पुरखा मन के नरसिंहा कहले और इके हमनी मने 3 तोड़ करके बनवा ली। 3 तोड़ कहूँ लेगे हो गए भी सुविधा। हाँ, दिक्कत होए लागलक। कहल कि पुरखौती बजाई लंबा रहे, देखो इतना लंबा। हाँ, हाँ। ये जे है, हाँ, हाँ। इतना लंबा होत रहे। हाँ। तो लेगे के लाने के में हाँ। बहुत दिक्कत होत रहे। सेके जाए के कर मिस्त्री है हमनी कर एखन जिंदा है छेदी लोहरा। अच्छा। हेथा कोटा के रहोया है के रातू हाँ। प्रखंड में। हाँ, हाँ। एगो गांव है हेथा कोटा। हाँ, हाँ। तो ऊ बनाए के रखत रहे, लेकिन लंबा लंबा बनात रहे। से के जाए के कहली कि दादा ई के हमनी के ले जाए के में सुविधा गड़बड़ होएला, टूट फाट जाएला, से लेके तोड़ तोड़ के इके 3 टुकड़ा करके बनाओ और इके बजाए के लिए काबिल कर दे। तो उहे लके बेचारा 3 टुकड़ा में करके बनालक। तो ये के इके इके भेड़ कहे ना। हाँ। तो भेड़ कहे देखो इतना लंबा है। हाँ। तो ई काम में आवत रहे कि पहले जे पुरखा मन जे हैं, हाँ, हाँ। पहले जे पुरखा मन जे हैं, हाँ। इके जब एक दूसरा गांव से दूसरा गांव में संचार पहुँचाए के रहत रहे। हाँ। अगर के खूब बुलाए खाए, हाँ, हाँ। के खूब के कोनो जगह झगड़ा झंझट हो जाते, हाँ। या कोई जगह लड़ाई हो जाते, या कोई जगह कोई खूंखार जानवर आ गए, उके कैसे खबर करी? हाँ। तो ऊ पहर में इके बजात रहे, बजात रहे और इकरे से वहाँ संचार देवत रहे कि का होवत है। हाँ, हाँ। यानी तो लड़ाई झगड़ा होवत है ऊ पहर में इके शुरुआत करत रहे। हाँ, कि कैसे शुरुआत करत रहे? हाँ। कि भाई लड़ाई शुरू है तो आओ आओ लड़ने के लिए तैयार हो जाओ या आओ। तो इके अवघा से आदमी जान जात रहे कि आप लोग वहाँ लड़ाई होवत है, हम इनके भी जाए के चाहिए। हाँ। ठीक है। तो ऐसा नहीं बाजे। तो ऐसा बाजेला और इकरे से उमन जान जात रहे दोसर गांव में। हाँ। कि हुआ जानवर आए है कि एक दूसरा कबीला कर कोई आक्रमण कर दिले। हाँ। या सूचना देवेले, ई चीज रहत रहे। ओकर माध्यम से के सूचना देत रहे। हाँ। कि भाई अरे हुआ कुछ सूचना है, कुछ सूचना है या लड़ाई होत है या समझौता भी होत है, तो आदमी तुरंत तो नहीं जाए। हाँ, हाँ। कोई जगह दुर्घटना होत है या कोई घटना घटत है या केकरो से विवाद होत है। हाँ। या कोई उमन के तुरंत बुलाना है, तो वहाँ जाना संभव नहीं रहे। से इकरे जे तेज आवाज़ रहत रहे, इकरे माध्यम से ओके समाचार देवल जात रहे कि भाई तोहरे मन चल आवा या हमनी के जात या क्या होवत है, इकर सूचना देवल जात रहे। ठीक हो रहा है ना। अब सर ये है नरसिंहा, इस नरसिंहा है के इकर बारे में थोड़ा सा बताओ और इके बजाय कर। तो एक तरह से कहब तो दोनों कर एके रूप है, एक एके रूप है। इकर जे ये जे बाजा कर। हाँ। अवघा कर जे सूचना है। हाँ, तो हाँ। सूचना तंत्र रहे कहू। सूचने तंत्र कर। हाँ, उस समय कर लिए। देखो इके इके नरसिंहा कहे ना। नरसिंहा। हाँ। बहुत प्रसिद्ध बात है। युद्ध मन में का मतलब टीवी उवी में दिखाए ना तो दिखाए करे। तो ई एक तरह से कहूँ तो हमिन कर जे नरसिंहा है या भेड़ है, भेड़ है, ई युद्ध कर समय में ई जे शुरुआत करल जात रहे, ऊ पहर ई संकेत रहे कि अब लड़ाई शुरू हो शुरू है। हाँ, लड़ाई शुरू है, ई चीज कर सूचना देवल जात रहे कि भाई इकर अवघा से पता चलत रहे कि बंद भी करे है अगर युद्ध के। हाँ, हाँ। तो बंद करे उकर सूचना मिलत रहे और शुरुआत करे है लड़ाई कर। या कोई सभा भी होत है। हाँ, हाँ। या नहीं तो शादी ब्याह जे होत है, ऊ पर भी इकर प्रचलन रहे। प्रचलन रहे। अच्छा। तो देखो इकर पर अथी कैसे सूचना देवत रहे इकर माध्यम से। तो इस तरीका से करके इकर भी अपन बाजा कर जे तर्ज है उकरे से मन जानत रहे कि ओ ये एखन निशन होवे वाला इधर है। होयो। तो मतलब आपने के हर वाद्य यंत्र में बजाए में पारंगत हैं हाँ अपने। अरे ई छुआ मन के हमरे मने सिखात भी। सिखात भी आ एखन हर जगह पर जाए के इकर जे पाइका नाच कर जे संगठन बना ली है। हाँ, तो हम ज़्यादा प्रयास करी के पारंपरिक जे वाद्य यंत्र है हाँ हाँ उकर भी प्रदर्शन हुए। प्रदर्शन हुए, इके सिखबै छुआ मने ई धरोहर में रह जाए और धरोहर रहल के बाद में जानबै कि भाई पुरखा में का का करत रहे। हाँ। तो से लके सरकार के भी चाही कि ई सब वाद्य यंत्र के बनवा मन के भी संरक्षण करे के चाही। संरक्षण देवे के चाही। बहुत पहल तो पहल करे के लाई है। हाँ, हाँ। उ सराहनीय सरकार भी हाँ, सरकार कदम ही बहुत बटे लगातार जैसे मानदर कर होई गेलक, चाहे पारंपरिक हाँ, वाद्य उ मन यंत्र के भी करत है, लेकिन हाँ। ओ सराहनीय काम करे के लायक है। ढाक नगाड़ा शहनाई ई सब कर भी नरसिंहा लगातार ई मन कर प्रशिक्षण हुआ थे। प्रशिक्षण होत है और मांग भी होत है, जगह जगह बांटत है, सरकार भी करे के लायक है, लेकिन इके और जोर पकड़े के चाही। पकड़े के चाही। अच्छा सर, अगर होए के पारी तो भविष्य में हमके एगो भेड़ और एगो नरसिम्हा जरूर कहूँ से व्यवस्था करवा देबै। हाँ, जे हाँ। खर्चा लागे हम ओकर वहन करब। चलू, चूँकि चलू, बहुत एगो बढ़िया। हमार जगह ऐतिहासिक रूप में रहे के चाही, चूँकि मांदर ढोल नगाड़ा मन तो है है। हाँ हाँ हाँ। अब अपने से विदा लेवे से पहले कोई ऐसा बात जे अपने के छूटत है, चाहे बहुत सारा हजारों बात है, कोई ऐसा बात जे कहे के चाहिए नया पीढ़ी मन के, कुछ संदेश अगर आपने देवे के चाहे न तो? हाँ, ऐसा है नया पीढ़ी बन के हम इतने गुण कहब कि एखन कर दौरा में आधुनिकता ज़्यादा हावी होवत है। तो आधुनिकता या आधुनिक साज बाज जो है या प्रसाधन है जे है उके तो जरूर भोगो, लेकिन अपन जे पुरखौती चीज़ है उके भी बचाए के रखो। जे लखे एखन मान लो अपने हैं, अपने के माता पिता रहे, अपने के माता पिता जन्म दिले तबे तो ई काम में लागल हैं, तबे जे भी मनसा है या समाज कर लिए, हाँ हाँ चाहे अपन लिए, हाँ, चाहे देश कर लिए करत है, करे के जुनून पैदा कैसे होला? माँ बाप के हिसाब से जन्मल है तबे तो, हाँ, अगर बिल्कुल। जन्मबे नहीं करते तो जुनून कैसे पैदा कैसे होता? पैदा होता है? तो से लके हमीन कर जे राग रागनी भाषा संस्कृति जे है उके भी बचाते हुए आधुनिकता बटे आवें तो अति उत्तम है। से ले छुआ मन के कहब कि अपन भाषा संस्कृति के नाच गान या लेखनी ई सबके ना छोड़ो और इकर में आय के समय निकलाए के पढ़ाई लिखाई तो है ही है, अंग्रेजी हिंदी गणित सब नहीं पढ़वें, सब भाषा के नहीं पढ़वें तो फिर उनके रोजगार भी नहीं मिली। लेकिन ये भी एक असल है कि अगर मान लो कि भाषा है, हम इन नागपुरी भाषा अगर भुलाए जाब तो गड़बड़ बात है। तो ये हमनी के मतलब के माए के और बाप के भुलाए के लखे है के। हाँ, माय भाषा मातृभाषा, मातृभाषा जो है उनके भुलाए के लखे। उराव अपन भाषा के भुलाए जाए, उराव अपन संस्कृति के भुलाए जाए, पूजा पाठ के भुलाए जाए, अपन पुरखा के राग रागनी के भुलाए जाए, ताल के भुलाए जाए। देखो हम इनकर भाषा और संस्कृति में ही हम इनकर प्रेम, आप पहले भी कही प्रेम ऐसा बसल है, या हम इनकर पुरखा मने जे याद हमनी करी ले, हम इनकर संस्कृति ऐसा है और यह हम इनके बचाए के राखे। काले कि बाहरी तो है ही है, हाँ, उमन अपन भाषा संस्कृति में एकदम रमल है, रमल है। तो हमके भी चाहिए कि अपन भाषा संस्कृति परिधान में हमिन के भी रमल रहे के चाहिए। चाहे हमनी कहीं जा, ठीक है हमके विदेश में जाब तो हमके अंग्रेजी बोले कर दरकार है, बिना अंग्रेजी कर हुआ कोई उपाय न के, तो अंग्रेजी भी हमके सीखे के है, हाँ, बंगला भी सीखे के है, उर्दू भी सीखे के है, या जाए के मद्रासी भी सीखे, सब कुछ सीखे के, लेकिन हमिन के अपन भाषा संस्कृति के भी जानना अति आवश्यक है। तो इस चीज़ के जरूर सीखो और अपन संस्कृति के भी सीखो, अपन परिधान के भी बरकरार रखना जरूरी है। और अपन जे पुरखा के नियम जो है, पुरखौती नियम जो है, पूजा पाठ कर नियम, हाँ, संस्कार कर नियम, जन्म मरण कर नियम, जितना है शादी ब्याह कर नियम, उके भी नहीं छोड़े के चाहिए। इसलिए कि उकर में गौण रूप से परोक्ष रूप से प्रेम एकता, सहयोग, सद्भावना, सारा चीज़ उकरे में समाहित है। भले वो नहीं दिसे, लेकिन वो भावना जो है वो भावना एक दूसरा के जोड़े ला, तोड़े ले नहीं, जोड़े ला। और ई चीज़ से अगर दूर हटबें तो हमनी मन बिखराव हो जाए, हमनी के मन मोटाव हो जाए एक दूसरा के। एक जगह में जैसे पूजा होलक तो पूजा होलक, अगर और छुए जन्मल हमनी के छठी होएला तो जगह पूरा परिवार आके जुटे ना। हाँ बिल्कुल, एक परिवार दूसरा परिवार के जोड़ेला, जाइत के भी जोड़ेला, भाषा के जोड़ेला। हुआ भाषा नहीं देखल जाएला, हाँ, हाँ। जाइत नहीं देखल जाएला, हुआ सब कोई आके सम्मिलित हुए न तो हुआ प्रेम बसेला। आ प्रेम बसेल तो एक दूसरा से लगाव बढ़ेला, एक दूसरा से कोई भी शत्रु अगर आले ओकर मुकाबला करे कर एक संगठन बनेला और ओकर से हमने ऊंचा स्तर में जाए। जैसे मान लो एगो एगो जाति है, मान लो मुख्य जाति, वो नहीं जानत है, वो बेवकूफ़ है, लेकिन एक दूसरा के जब देखे ला, अरे वो तो इस तरीके से आगे बढ़त है, तो उके आके बताबो करेला और वो सीखबो करेला, तब उकर मन में भी जागृत होते हमो आगे बढ़तलिए। तो ई चीज़ कर जे वहाँ पर शिक्षा मिले, उमन के जे बुद्धि मिलेला, तो वो चीज़ एक तो अहम चीज़ कर में है, से बाँचे के चाहिए, सब बाँचे के लिए। तो अपने कर मेन संदेश है सर कि युवा पीढ़ी आधुनिकता के तो लेते चले के चाहिए, आधुनिक में नहीं चला, वो एआई कर जमाना आ गया तो हमरे चले के नहीं पा रहा। हम एखन वीडियो भी बनाए थे तो बहुत सारा एआई कर सहायता एकदम एकदम जरूरी है, लेकिन पारंपरिक चीज भी उकर संगे संगे चले के चाहिए, संस्कार चले के चाहिए, जीवन चले के चाहिए। पक्का आपने सर इतना समय दिलें, बहुत सारा बातचीत तो हमरे कर रही गलक, और फिर कहियो बैठब तो बहुत सारा बात करब। कोई और सवाल है ऐसा का नहीं ना, खत्म कर दे रहे फगुआ वाला कि फिर रही देखो लास्ट है। हाँ, तो सर बहुत सारा आपने से बात होलक, बहुत सारा सवाल जवाब होलक, लंबा बातचीत होलक और बहुत सारा आपने से सीखे के लिए मिलक, बहुत सारा जो मिलक और मिलते रही। आय वाला जे आपने कर जे संस्था है ओकर में छुआ मन आवें सीखें, निःशुल्क आपने सिखाए कर भी प्रयास कर हैं। और हम चाहिए कि ई दिनों दिन और पारंपरिक गीत संगीत और आधुनिक गीत संगीत कर समावेश भी होवे और बहुत आगे तक नागपुरी गीत संगीत, नागपुरी भाषा चले। विदा लेवे से पहले फगुआ का सीजन है सर, एगो फगुआ राग कर कोई गीत और उकर ताल, उकर बाद हमरे विदा लेव अपने से। ठीक है, तो अब राहुल ई इच्छा के पूर्ति करब, इसलिए कि भाई हम दर्शक मन के भी कहिले और अब अंतिम हमने हमार बट से जोहार है, छुआ मने, बुजुर्ग मने, बुद्धिजीवी मने, जितना भी दर्शकगण हैं सब कोई के हम तहे दिल से झारखंडी जोहार करी ले, नमस्कार करी ले। और जाग कर पहले एक ठो हम इनकर जे राउरे सवाल करत थी, अब फिर से हम राउर के दोहराब कि ई सवाल करके हमर मन के राउरे जवान कर देवी ले जवान कर देवी, बुझाए ले कि एकदम फिर हम उहे लखे ही जे पुरना हमार जे रहे 40 साल पहले 30 साल पहले जे रुतबा रहे, फिर घूर के चल आवे ले, बुझाए ले कि एकदम उसने होए उसने होए चाहिए और उसने ही से लखे बुझाए। और ई जुनून जे अखन राहुल फिर से कहती ई जे पैदा होलक है एक दूसरा के बताए कर हम इनके कला संस्कृति के बारे में ई चीज़ और राउर में एकदम खजाना बन के रहो और ही खजाना के जमा करके दुनिया में बांटू, समाज में बांटू, देश में बांटू और हर भाषा संस्कृति कर जितना भी समाज है, बैठका है या जितना भी कबीला है, सब में राउर बांटू, देश दुनिया के बांटू, शिक्षाविद में बांटू, स्कूल कॉलेज में बांटू, जितना भी है। बल्कि हम कहब कि PhD बटे भी ई सब कर समावेश करवाए के चाहिए। हम बार बार कहती और सरकार के भी हम फिर से हाथ जोड़ के कही ले कि बटे ध्यान दे के, ध्यान तो देवत है लेकिन विशेष ध्यान देवल से छुआ मन कर ये रोजगार और जागी, विशेष रुझान ही बटे हुई, उमन के मन आई कि भाई रोजगार के इसमें मिलत है, मिलत तो है लेकिन इके और तीव्र गति से पुख्ता ढंग से इकर और विभाग बनाए बनाए के इकर रोजगार देवो। तो ले राउर के एक भजन फगुआ में सुना थी, स्वरचित भजन है और हमनी कर ई जे आराधना करत है, का करत ही आराधना कि हम इनकर देवता देवी जे हैं या गुरु जे हैं, मतलब माए जे हैं या गणेश जी हैं, माँ सरस्वती हैं, जितना भी हम इनकर देवता मन है, बिना उनकर आशीर्वाद कर कोई हम इनकर जिंदगी नहीं चल सकेला। और उमन के आराधना करते हैं। एक तो हम इनकर जे मनुष्य जाति है, हर जाति अपन अपन हिसाब से भगवान के, ईश्वर के, अल्लाह के, देवी दुर्गा के, बजरंग बली के याद करे न, या जैसन भी है सबके याद करे न, और उनकर प्रताप से एखन हमरी मन जियत थी। तो एगो चीज़ अब वही चीज़ के आप रावण के सुना थी। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के, बंदो चरण रज गज बदन के। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के, बंदो चरण रज गज बदन के। ए हरि आदि भवानी सती लक्ष्मी सारोसती, ए हरि आदि भवानी सती लक्ष्मी सारोसती, 33 कोटि गण, 33 कोटि गण देवतन के, बंदो चरण रज गज बदन के। ए हरि श्रीपति शिव ब्रह्मा, श्रीपति शिव ब्रह्मा नारायण के, बंदो चरण रज गज बदन के। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बहुत आपने के आभार सर कि आपने आज पूरा समय हमके दिलें और सर से बहुत लंबा बातचीत होलक, बहुत सारा बात मन होलक, बहुत सारा छूट भी गेलक। आए वाला समय में फिर बात करब। और सर बहुत देश विदेश तक कार्यक्रम प्रस्तुत कर रहे हैं, नागपुरी गीत संगीत के लेके चलत है। एखन यूट्यूब चैनल के माध्यम से भी झारखंडी कल्चर मन के बढ़ावा देवत हैं। कई गो भाषा कर जानकार हैं, बहुत सारा भाषा में नृत्य गीत संगीत भी कई रहे हैं। संगे संगे सज्जल चक्रवर्ती कर कृपा दृष्टि से इनके जॉब भी लागलक, सरकार बर से इनके सहयोग मिलक और नौकरी चाकरी भी कर छुआ पुता घर परिवार सब कुशल मंगल हैं। परिवार में अखन तो नौकरी के बाद तनिक स्थिति ठीक नहीं है, लेकिन फिर भी बहुत हिसाब से ठीक चलत है। और इसी तरह कर कलाकार मन बहुत सारा नागपुरी कर गीत संगीत से जुड़ल हैं, पारंपरिक गीत संगीत से जुड़ल हैं और नाम छुपल है से मन के लाने कर हमरे कर एक अभियान चलत है। उकर में सर के आज हमरे बुलाए रही शिव शंकर महली सर के, शिवू शिवा शिवा भी कहे ना सर के, प्यार से शिवा भी कहे ना। तो सर के बहुत बहुत धन्यवाद। और हमरे कर बातचीत आपने मन के कैसन लागलक यही लखे फिर नया कोई कवि कलाकार मन से हमरे भेटाब और यही लखे बातचीत करब। और ये परंपरा के जे एखन शुरू कर सर मन कर भी आग्रह है कि इके बढ़ाए के चाही, चूँकि व्यस्तता बहुत हो गई, फिर भी जे समय मिले ओकर में हमके चाहिए कि जितना और नागपुरी कर गीत संगीत कर सेवी मन के जे पारंपरिक गीत संगीत है, आधुनिक गीत संगीत है, या जे भी लेखक कवि मन है, रचनाकार मन है, से मन के सामने लाने कर प्रयास हमारे जारी रही। तब तक लागिन आपने मुझसे विदा मांगा थी। सर आपने के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और पुनः आपने मन के सब कोई के जोहार, नमस्कार, जय हिंद। जोहार, नमस्कार, जय हिंद।